बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नाइट एडिशन के साथ मैं हूँ सरवत वलीम। नाज़रीन, मुजव्वज़ा 27वीं आईनी तरमीम का मुसव्वदा जो पहले मरहले में वफाकी कैबिनेट से हो चुका मंजूर, अब हुकूमत बड़ी कानून साजी की बाजी से रह गई है चंद कदम दूर। अहम स्टेक होल्डर पीपल्स पार्टी ने भी दिया बज़ाहिर हुकूमत को सॉफ्ट शोल्डर। पीपल्स पार्टी ने आगाज़ में 3 नकात पर किया इत्तेफाक, ताहम कई तरामीम पर नीम रजामंदी नजर आई, और जब बात 18वीं तरमीम पर आई तो हुकूमत ने भी पीपल्स पार्टी के तहफ़्फ़ुज़ात पर लचक दिखाई। आईनी तरामीम पर मुकम्मल इत्तेफाक के लिए हुकूमती कोशिशें जारी हैं। इसी मकसद के लिए ऐवान वज़ीर आज़म में इशाइये की बैठक पर इत्तेहादियों की दस्तक भी हुई, गोया माने हुओं को मनाने की काविश हुई। बात करेंगे आईनी तरामीम में पीपल्स पार्टी के किरदार की, तो बज़ाहिर एक तरफ है आइन की बालादस्ती का नारा और दूसरी जानिब हुकूमत को तिनके का सहारा, क्योंकि इस सारे मंजरनामे में मुतनाज़ शिकों की भी गूंज है। वो आईनी अदालत की वकालत हो या जजेस के बजरिया एग्जीक्यूटिव तबादले हों, सुप्रीम कोर्ट की सुपरमेसी का सवाल हो या फौजदारी मुकदमात से सदारती इस्तिस्ना की सूरत में मुबैना राह फरार हो, एक अहम सवाल यह है कि इन तमाम तरामीम की सूरत में क्या 73 का आइन असल सूरत में बरकरार रहेगा? क्या पाकिस्तान पीपल्स पार्टी 18वीं तरमीम को ना छेड़े जाने के बदले आइन का हुलिया बदलने में हुकूमत का साथ देगी? इसी पर बात करने के लिए पाकिस्तान पीपल्स पार्टी की सीनियर रहनुमा, नेशनल असेंबली के मेंबर और साबिका सेनेटर सहर कामरान साहिबा हमारे साथ मौजूद है। मैं उनको वेलकम करूंगी। बहुत शुक्रिया सहर साहिबा, थैंक यू सो मच आपके वक्त के लिए। सहर साहिबा, ये सारी चीज़ें जो हम देख रहे हैं मौजूदा हालात में, इन तमाम में पाकिस्तान पीपल्स पार्टी इस वक्त सबसे ज़्यादा रेलेवेंट सियासी जमात है, लेकिन आपकी जमात की हमेशा से जो एक स्ट्रगल है वो जमहूरियत की, अदलिया की आज़ादी पर रही है। आपको नहीं लगता कि 27वीं आईनी तरमीम के बाद जिस तरह से आईनी अदालत के ऊपर बड़े क्वेश्चंस उठ रहे हैं, ये बराह रास्त सुप्रीम कोर्ट के दायरा इख्तियार में मुदाखलत के मुतरादिफ है? बहुत शुक्रिया। देखें, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो है उसके मंशूर में आईनी अदालत शामिल थी और ये चार्टर ऑफ डेमोक्रेसी का हिस्सा थी। उसकी क्या ज़रूरत पेश आई? इसलिए कि आप ये देखें कि जो आईनी मुकदमात हैं, जो कि वो मामलात हैं जो कि आईनी अदालत को देखने चाहिए, सुप्रीम कोर्ट जो है वो आम पब्लिक को रिलीफ पहुंचाने के बजाय वो इन्हीं मुकदमात में उलझा रहता है। और हमने ये देखा कि जो है वो चंद केसेस जो कि हाई प्रोफाइल पॉलिटिकल इश्यूज हैं, जो कि आईनी इश्यूज हैं, उनके ऊपर अदालतें जो है अपना बेहतर वक्त सर्व करती हैं और जिसकी वजह से इंसाफ की फरहमी जो है वो डिले हो जाती है। तो वो हेडलाइंस तो ज़रूर बनती हैं, इंसाफ नहीं मिल सकता। इसलिए बहुत ज़रूरत थी कि आईनी अदालत का क़याम हो, ताकि जो आईनी मामलात हैं जो कि आईनी अदालत में जाने चाहिए वो आईनी अदालत में जाए। ये 26वीं अमेंडमेंट में भी पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इस सिलसिले में बहुत मुतहर्रिक थे और उन्होंने एक ब्रॉडर कंसेंसस डेवलप भी किया। इसमें उस वक्त JUI भी इसकी हिमायत कर रही थी, लेकिन बाद में तहरीके इंसाफ के साथ जब कोशिश की कि जी सबसे मिलकर एक मुतफ़िक़ा ड्राफ्ट लाया जाए, तो फिर जो मौलाना फजल रहमान के जो राब्ते थे तहरीक इंसाफ के साथ, उसके बाद ये तय हुआ कि जी आईनी अदालत ना बने और आईनी बेंच बन जाए। लेकिन वक्त के साथ ये एहसास हुआ कि आईनी बेंच बनने से शायद अदालतों का बोझ तो बढ़ गया है और वो जो एक बेसिक मकसद था उस पर इस तरीके से जो है उसका वो ऑब्जेक्टिव अचीव नहीं हुआ। तो ये आईनी अदालतों का क़याम जो है ये तो पीपल्स पार्टी के मंशूर का हिस्सा है। ठीक है, लेकिन साहिबा, आईनी अदालत के लिए जो चीज़ें, जो जिम्मेदारियां आप लोगों के जहन में हैं और चार्टर ऑफ डेमोक्रेसी की आप बात कर रही हैं, फॉर इंस्टेंस हम समझ लेते हैं कि आईनी अदालत उस तरह से परफॉर्म नहीं कर पाती जो आप लोगों की सोच है या जिस तरह से इसको परफॉर्म करना चाहिए, तो इसके बदले में क्या आप लोग इसके अंदर रिफॉर्म्स लेकर आएंगे या आईनी अदालत को ख़त्म कर दिया जाएगा? देखिए, मेरा ये ख्याल है कि आईनी अदालत तो अभी तो बनी नहीं है और बनेगी तो उसका डेफिनेटली बराह रास्त फ़ायदा पाकिस्तान को भी होगा और पाकिस्तान के अवाम को भी होगा। आप ही देखें, जिस मुल्क में अदल व इंसाफ का निज़ाम बेहतर होता है वहाँ पे तमाम मामला जो है वो बेहतरी के साथ चलते हैं। जब एक अदल व इंसाफ वक्त पर नहीं मिलता तो कहते हैं ना, जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाइड, तो इस पर बड़ा वजन है। आप ये देखें, हज़ारों मुकदमे जो हैं वो इल्तिवा का शिकार हैं, उनका कोई फैसला नहीं आता, इसलिए कि जो हमारे जो जजेस हैं वो ज़्यादातर उनके ऊपर बोझ होता है हाई प्रोफाइल केसेस का, आईनी केसेस का, तो वो उसमें जो है वो वक्त जो है सर्फ हो जाता है और आम पब्लिक के मसाइल जो हैं वो नज़रअंदाज हो जाते हैं। तो अब जो दीवानी मुकदमे हैं, जो दीगर
جو مقدمات ہیں وہ جائیں گے سپریم کورٹ میں اور دیگر عدالتوں میں، اور آئینی جو مقدمات ہیں وہ جو صوبوں کے مابین جو ایشوز ہیں یا جو ایشوز جن کا تعلق آئین سے ہے وہ جو ہے نا براہ راست جائیں گے آئینی عدالت میں۔ تو میں یہ سمجھتی ہوں کہ یہ جو ہم نے دیکھا کہ جوڈیشل ایکٹیویزم جو پہلے شروع ہوا، ہم نے جو ہے وہ افتخار چودھری کی عدالتیں بھی دیکھی، ہم نے ثاقب نثار کی عدالتیں بھی دیکھی، ہم نے اس کے بعد بھی دیکھا کہ ایک جو ہے وہ ایک عجیب ماحول عدالتوں میں بن گیا، جس کی وجہ سے میں سمجھتی ہوں اس بات کی ضرورت کو اور بھی زیادہ محسوس کیا گیا کہ آئینی عدالتوں کا قیام ہو جائے۔ ٹھیک ہے، لیکن چارٹر آف ڈیموکریسی 2006 میں جب ہوا سرائر صاحبہ، تو اس میں آئینی عدالت کے علاوہ نیب کے اوپر بھی یہ متفقہ طور پہ فیصلہ کیا گیا تھا کہ اس کو ختم کیا جائے گا۔ اس کے بعد پاکستان پیپلز پارٹی کی حکومت آئی، مسلم لیگ نون کی حکومت آئی، پھر ہم نے دیکھا کہ پی ٹی آئی کی حکومت آئی۔ ان تینوں حکومتوں نے ہمیشہ یہ کہا کہ نیب جو ہے وہ پولیٹیسائز کرتا ہے، وکٹمائزیشن اس کے ذریعے ہوتی ہے، مگر کسی نے اس کو ختم کرنے کی بات نہیں کی۔ آج جب پولیٹیکل ہیٹ بہت زیادہ بڑھ گئی ہے اور نیب کے ختم کرنے کی بات یقینی طور پہ خوشائن ضرور ہے آپ کی حد تک، لیکن اس کے اندر شک و شبہات زیادہ اٹھ رہے ہیں کہ نیب کو ختم کرنے کے پیچھے ذاتی شاید احتساب ہے، اس سے مبرہ ہونے کا ایک عنصر ہے۔ دیکھیں، میرے سامنے ابھی مکمل ڈرافٹ تو نہیں آیا، لیکن میں آپ کو یہ بالکل بتا سکتی ہوں واضح طریقے سے کہ پیپلز پارٹی نے جب 18ویں امینڈمنٹ ہو رہی تھی تو پیپلز پارٹی کی تب بھی یہی کوشش تھی کہ 73 کا آئین جیسا متفقہ طور پہ منظور ہوا، اسی طرح سے 18ویں امینڈمنٹ بھی جو ہے مشترکہ طور پر جو ہے وہ پاس کی جائے۔ اسی لیے ایک طویل عرصے کی مشاورت اس میں ہوئی، اور پھر اس میں یہ کہ ہماری ہی کچھ سیاسی جماعتیں تھیں جنہوں نے اس بات سے بھی اختلاف کیا کہ آئینی عدالت نہ بنے، انہوں نے اس بات پہ بھی اختلاف کیا کہ یہ نیب جو ہے یہ قائم رہے۔ ہر دفعہ اسی طرح کے شک و شبہات جو ہیں وہ ابھرتے ہیں۔ ویسے میرے علم میں نہیں ہے کہ ابھی نیب ختم کرنے کی کوئی شک اس میں شامل ہے یا نہیں ہے، کیونکہ میں نے فائنل ڈرافٹ نہیں دیکھا۔ کل نیشنل اسمبلی میں بل لے ہوگا، پھر انشاءاللہ ہم اس کو دیکھیں گے۔ تو بات یہ ہے کہ اب یہ اسی طرح کے شک و شبہات کے اندر پھر ہم بعد میں کہتے ہیں کالا قانون ہے، پھر ہم نے یہ بھی دیکھا کہ طیبہ گل کو جو ہے ہوسٹیج رکھ کے جو ہے نیب کے مقدمات بنائے گئے۔ تو یہ میں سمجھتی ہوں کہ اگر وہ ختم ہوتی ہے میں تو اس کو بہت ویلکم کروں گی، لیکن میرے علم میں نہیں ہے کہ کیا یہ اس کا حصہ ہے یا امینڈمنٹ کا حصہ ہے یا 27ویں کے نہیں۔ ٹھیک ہے، لیکن جو اطلاعات آ رہی ہیں سہر صاحبہ، اس میں جس طرح سے آئینی عدالت سے متعلق بات ہے، اسی طرح سے نیب کے خاتمے اور اس کے لیے چارٹر آف ڈیموکریسی کی اگزامپل ہمارے سامنے آ رہی ہے، لیکن نیب کے بدلے میں یہ کہا جا رہا ہے کہ ایک خود مختار احتساب کمیشن کی بات ہو رہی ہے کہ اس کے بدلے میں خود مختار احتساب کمیشن تشکیل دیا جائے گا، لیکن سوال یہ ہے کہ خود مختار تو وہ ہوگا، لیکن اس کے احتساب اور اس کی شفافیت کا جو پیمانہ ہے اس کو کس طرح سے آپ لوگ ایگزیکیوٹ کر پائیں گے، کیسے اس بات کے اوپر لوگوں کو قائل کر پائیں گے، عوام کو اور خود دیگر جماعتوں کو، کہ جو احتساب اس کمیشن کے ذریعے ہوگا اس کے اوپر کوئی شفافیت کے اوپر کوئی چھاپ نہیں ہوگی کسی بھی سیاسی جماعت کی یا کسی بھی حکومت کی؟ اچھا، میرے لیے مناسب نہیں ہے کہ میں کسی ایسی چیز کے بارے میں دلائل دوں یا گفتگو کروں جس چیز کا مجھے علم نہ ہو۔ پاکستان کی جو اپنے سے زیادہ وسائل رکھنے والے ملک کو شکست فاش دینے کی جو ایک وکٹری ہے ہماری، اس کو دنیا بھر میں سراہا جا رہا ہے، ہر جگہ پاکستان کی پذیرائی ہو رہی ہے۔ آپ مسلم ممالک میں دیکھیں، وہاں پہ بھی اس سلسلے میں جو ہے بہت جشن بھی منایا گیا، ویلکم بھی کیا گیا، پاکستان کی عزت و توقیر میں بھی اضافہ ہوا۔ امریکی صدر بارہا نہ صرف یہ کہ پاکستان کی وکٹری کا ذکر کرتے ہیں، پاکستانی پائلٹس کی مہارت اور جو ہے انڈیا کے فائٹر جیٹ گرانے کا ذکر کرتے ہیں، 7 سے 8 تو ہو گئے، کر دیے انہوں نے۔ اور دوسرا یہ کہ اس کے ساتھ ساتھ وہ فیلڈ مارشل کی بھی تعریف بھی کرتے ہیں اور ان کی بہادری، جرأت اور بہترین حکمت عملی کو بھی سراہتے ہیں، اور یہ کہتے ہیں کہ انہوں نے جنگ جیتی ہے اس لیے وہ فیلڈ مارشل ہے۔ بالکل، ان کے سمیت جو ہے وہ پرائم منسٹر شہباز شریف صاحب کو بھی جو ہے وہ تعریفی کلمات سے ضرور نوازتے ہیں۔ لیکن یہاں پہ ایک اور چیز ہے، اب دو چیزوں کے اوپر سہر صاحبہ جا رہی تھی، لیکن جو ایک اور امپورٹنٹ چیز ہے، چلیے نیب کو رہنے دیتے ہیں، دوسری چیز آئینی عدالت، ٹھیک ہے نا، دوسری چیز آئینی عدالت تھی اور ایک آرٹیکل 243۔ میں سمجھتی ہوں یہ بہت امپورٹنٹ امینڈمنٹ ہے۔ ایک اور بڑی امپورٹنٹ چیز ہے، وہ یہ ہے کہ آج تقریباً شام کے اوقات سے آنورڈ اب تک، جب تک میں آپ سے بات کر رہی ہوں، یہ چیز ہر جگہ پر ڈسکس ہو رہی ہے کہ کیا اس کی وجہ بنی کہ آرٹیکل 248 تو پہلے ہی جو صدر مملکت ہیں ان کو یہ استثناء فراہم
فراہم کرتا ہے کہ جب تک وہ اپنی عہدے پر براجمان ہیں ان کے خلاف نہ کوئی گرفتاری نہ کوئی کیس ہوگا. لیکن پیپلز پارٹی کو سحر صاحبہ یہ کیوں ضرورت پیش آئی کہ آرٹیکل 248 کے اندر بھی امینڈ کر رہے ہیں اور یہ تجویز کیا جا رہا ہے کہ صدر مملکت کو تا حیات یہ استثناء فراہم کیا جائے کہ نہ ان کی گرفتاری ہو سکتی ہے نہ کوئی کیس ہو سکتا ہے؟ آپ کو لگتا نہیں ہے کہ یہ درست نہیں ہے ایسے موقع پر جب احتساب کے لیے ان تمام لوگوں کو پیش ہونے کی ضرورت ہے تاکہ عوام کے اندر اعتماد بحال ہو سکے کہ ہر بڑا آدمی جو ہے وہ بھی احتساب کے دائرے میں آتا ہے؟ تو کیا وجہ بنی کہ آپ لوگوں کو امینڈ کرنے کی اس کو ضرورت پڑی؟ دیکھیے میں نے آپ سے کہا نا کہ جب ڈرافٹ فائنل سامنے آ جائے تو پھر اس پہ گفتگو کرتے ہوئے اچھا لگتا ہے. پہلی چیز یہ کہ صدر مملکت آصف علی زرداری اگر آپ ایک شخصیت کا ذکر کرنا چاہ رہے ہیں ایک شخصیت کا تو اس شخصیت نے تو اپنی پوری زندگی انجینئرڈ کیسز کو سامنا کرتے ہوئے گزار دی ہے. جی ٹھیک ہے. ہمارے سامنے سیف الرحمان کی معافی بھی ہے, ہمارے سامنے وہ آڈیو ریکارڈنگ بھی آ گئی. ہم نے یہ دیکھا کہ کوئی ایسا موقع نہیں گیا. آپ یہ بھی دیکھیں پچھلی حکومت میں بھی جس طریقے سے انہیں گرفتار کیا گیا, عید کی نماز پڑھنے نہیں دی گئی, فریال تالپور صاحبہ کو عید کی رات گرفتار کیا گیا. تو کون سا ایسا جبر ظلم یا عدالت ہے جس کا انہوں نے سامنا نہیں کیا؟ ان کے کوئی کیسز ایسے نہیں ہیں جس میں وہ عدالت میں پیش نہ ہوئے ہوں. اگر آپ ایک شخصیت کی بات کر رہی ہیں, اب اگر جب ترمیم سامنے آئے گی تو پھر میں یہ سمجھتی ہوں یہ شخصیت کے لیے نہیں, اگر کسی عہدے کے لیے ہے اور اس کا جو ہے مقصد یہ ہے کہ دیکھیں صدر کے پاس تو ایسے بھی سیریمونیل پاورز ہوتی ہیں. صدر جو ہے وہ جو روزانہ کے جو امور ہیں ان کے اندر تو وہ اس طریقے سے انوالو بھی نہیں ہوتے. اگر آپ ان کی عزت اور وقار کو جو ہے ہر وقت میں چیلنج کرتے رہیں گے اس عہدے کے تو ڈیفینیٹلی اس کے کانسیکوینسز کو دیکھا گیا ہوگا. لیکن پھر بھی میں ایک دفعہ یہ کہوں گی کہ میں اس پر دلائل اس لیے نہیں دے سکتی کیونکہ میں نے ڈرافٹ فائنل دیکھا نہیں ہے. کل جب نیشنل اسمبلی میں بل پے ہوگا, ابھی تو آپ یہ دیکھیں کہ دونوں جو ایوان ہیں ان کی اسٹینڈنگ کمیٹیز جو ہے مختلف تجاویز اور سفارشات اور امینڈمنٹس کا جائزہ لے رہی ہیں. وہاں پہ ایک سیر حاصل گفتگو ہوگی. ہم وہاں پہ قانونی ماہرین بھی ہیں, آئینی ماہرین بھی ہیں, سب مل کے اس کا جائزہ لیں گے اور ایک فائنل ڈرافٹ جو آئے گا اس میں ان تمام آپ کے جو سوال ہیں ان کا جواب تلاش ہو جائے گا. پھر ہمارے پاس بل آئے گا. آپ بالکل بجا فرما رہی ہیں سحر صاحبہ, لیکن یہ ہر جگہ پر رپورٹ ہو رہا ہے, اسی لیے میں نے سوال آپ کے تک رکھا کیونکہ یہ سحر صاحبہ معذرت کے ساتھ یہ صرف آصف علی زرداری صاحب سے متعلق نہیں ہے. ماضی کے صدر مملکت بھی ہو سکتے ہیں, حال کے موجودہ بھی ہو سکتے ہیں, اگلے مستقبل کے بھی ہو سکتے ہیں. تو سوال یہ ہے کہ اگر یہ تجویز آتی ہے, چلیے میں ایسے آپ کے سامنے ایک سوال رکھ دیتی ہوں کہ اگر اس قسم کی کوئی تجویز آتی ہے تو آپ کے نزدیک یہ درست ہے؟ کل کو کوئی اور بھی صدر مملکت ہو سکتا ہے, کل کو کوئی اور بھی بڑا عہدیدار اٹھ کے کہہ سکتا ہے کہ ہمیں بھی استثناء فراہم کیا جانا چاہیے. تو آپ کے نزدیک یہ بالکل اخلاقی ضرورت ہے اور عین قانون اور جمہوریت کے مطابق ہے یہ؟ لیکن جب میرے سامنے اس کے دلائل, اس کی وجوہات اور وہ یہ امینڈمنٹ آئے گی میں تو تبھی یہ رائے دے سکتی ہوں نا. میں رائے بغیر یہ سمجھے ہوئے کہ کس چیز کی کیوں ضرورت سمجھی گئی, کیا وہ شامل بھی ہے شیک جو ہے امینڈمنٹس میں یا نہیں ہے, تو میں اس کے اوپر ایک گفتگو کروں اور وہ لا حاصل گفتگو ہوگی تو میں انہی جو ہے نا نکات پہ, انہی آرٹیکلز پہ, انہی شکوں پہ گفتگو کر سکتی ہوں جو کہ میرے سامنے ہے. ٹھیک ہے, اس سوال کو میں تھوڑا سا اور موڈیفائی کر کے آپ کے سامنے کرتی ہوں. شہباز شریف صاحب کے لیے بھی ایسی ہی ایک تجویز اس 27ویں یعنی ترمیم کے اندر لائی گئی تھی اور شہباز شریف صاحب نے یہ کہہ دیا کہ انہیں کسی قسم کا فوجداری مقدمات کے اندر استثناء نہیں چاہیے. تو یہ جو تجویز تھی اس کو فوری طور پہ مسلم لیگ نون کی طرف سے ہٹا لیا گیا ہے. اگر چلیے میں ایسے ریفریز کرتی ہوں, اگر ایسا کچھ ہو تو آپ لوگ بھی ایسا کریں گے یا اویل کریں گے؟ نہیں ہونا چاہیے. دیکھیں پہلی بات یہ ہے کہ وہ تجویز جو ہے وہ شاید تجویز اس کا آئینی جو امینڈمنٹس ہے یا اس کے ڈرافٹ کا حصہ تو نہیں تھی, ان کے ایک ممبر نے موو کی تھی اور اس نے واپس لے لی. تو مجھے تو نہیں پتا کہ ہمارے کسی ممبر نے ایسی کوئی تجویز موو کی ہے. تو میں یہ بتا رہی ہوں کہ آپ اس کو کسی طرح سے بھی گھمائے پھرائے. میں تو ابھی یہ بھی سن رہی تھی کہ جی اسپیکر صاحب نے استثناء لینے سے انکار کر دیا. مجھے نہیں پتا اسپیکر صاحب کے استثناء کی بھی کوئی بات تھی یا نہیں تھی. تو دیکھیں گفتگو بہت ساری ہوتی ہے, حقائق جو ہے جو سامنے آئے ان پہ انسان جو ہے وہ آگے دلائل دیتے ہوئے اچھا لگتا ہے. مفروضات کے اوپر دلائل دینا جو ہے وہ میرے لیے تو کم ذرا مشکل ہے.
ٹھیک ہے چلیے اب ذرا تھوڑا سا آگے بڑھتے ہیں سحر صاحبہ. اس وقت سارا زور جیسے 26ویں آئینی ترمیم کے اندر ہم نے دیکھا کہ مولانا فضل الرحمان صاحب کی جماعت کے اوپر پورا زور تھا اور پوری ان سے کوشش بھی ہو رہی تھی. ابھی سے کچھ دیر پہلے ہمارے سامنے بھی خبر آئی کہ مولانا صاحب نے بھی جو بلاول بھٹو زرداری صاحب ہیں ان سے اتفاق کر لیا اور وہ بھی اس پورے ڈرافٹ کے اوپر جو اس وقت موجود ہے ڈرافٹ اس کے اوپر ایگری نظر آتے ہیں. لیکن اس پورے معاملے میں اگر ایک پولیٹیکل ایک سیاستدان کی حیثیت سے آپ کے سامنے میں یہ سوال رکھوں, آپ کو نہیں لگتا کہ پی ٹی آئی بھی ایک بڑا سیاسی اور اہم فریق ہے لیکن اس پورے معاملے میں انہیں نہ صرف ارریلیونٹ رکھا گیا ہے اور بلکہ یہ ایک طرح سے زیادتی بھی ہے؟ اس کیوس کو ختم کرنے کے لیے کیا کرنے کی ضرورت ہے؟ دیکھیں, پہلی بات یہ 26ویں آئینی امینڈمنٹ کے وقت میں بھی بلاول بھٹو زرداری ہر ایک کے پاس گئے اور ایک براڈر کنسنسس کریٹ کیا. جو ڈرافٹ قومی اسمبلی میں پیش ہوا وہ مولانا فضل الرحمان صاحب مسلسل پی ٹی آئی کے ساتھ رابطے میں تھے اور ایک متفقہ ڈرافٹ پیش ہوا لیکن انہوں نے اس کے اوپر ووٹ کرنا مناسب نہیں سمجھا. اسپیکر قومی اسمبلی بھی 12 میٹنگز جو ہے وہ بلاتے رہے. اب آپ جو کہہ رہے ہیں پی ٹی آئی, دیکھیں ایوان میں پیش ہوا تو ہر ایک نے یہ بات کی. فاروق نائک صاحب جو چیئر کر رہے ہیں سینیٹ کی اسٹینڈنگ کمیٹی آن لا اینڈ جسٹس, انہوں نے بھی کہا کہ جی آپ ضرور اس کا پروسیس کا حصہ بنیں. آپ کس چیز پہ آپ سمجھتے ہیں کہ آپ نے ووٹ کرنا ہے, کس پہ نہیں کرنا, یہ حق آپ جو ہے پارلیمنٹ میں استعمال کریں اور یہ آپ قائمہ کمیٹیز میں کریں. اب اگر وہ کسی پروسیس کا حصہ نہیں بننا چاہتے تو دیکھیں ان کو سیاسی جماعت بننا ہوگا. یہ تو کہیں پہ لاجک نہیں ہے کہ آپ کی جو ہے نہ رہے پارلیمنٹ میں اکثریت تو آپ جو ہے وہ ریزائن دے دیں. آپ کی صوبوں میں اکثریت بھی ہو تو آپ جو ہے وہ ڈیزالو کر دیں اسمبلیاں. آپ پارلیمنٹ میں موجود ہیں, اب بجائے یہ کہ پارلیمنٹری پروسیس کا حصہ بننے کے آپ واک آؤٹ کر دیں. آپ کے سامنے جو ہے بل پیش ہوا, آپ کو بولنے کا موقع ملا, آپ جو ہے تقاریر وہاں پہ تو کریں جو آپ کا آئینی کردار ہے اس سے آپ انحراف کر لیں. آپ جو ہے قائمہ کمیٹی کے اندر ایک پروسیس کا حصہ نہ بنیں. دیکھیں جب آپ وہاں بیٹھیں گے, پروسیس کا حصہ بنیں گے, اپنے دلائل دیں گے, اپنی تجاویز دیں گے, تو ہو سکتا ہے کچھ پہ اتفاق ہو, کچھ پہ اتفاق نہیں ہو, یا آپ کو بھی پتہ چلے کہ کس چیز پہ آپ نے اتفاق کرنا ہے, کس پہ آپ نے نہیں کرنا. مگر یہ جو اس قسم کا جو رویہ ہے یہ انتہائی تکلیف دہ ہے. ٹھیک ہے ایک طرف تو سحر صاحبہ یہ ساری قانون سازیاں ہو رہی ہیں, امینڈمنٹس کو لے کر آیا جا رہا ہے, دوسری طرف اس وقت خیبر پختونخوا کے اندر ایک جو بہت ہی بڑا اور اہم فیصلہ کیا گیا ہے وہ 3 MPO ہے, 16 MPO ہے, 144 ہے. اس کو مکمل طور پہ چونکہ یہ پولیٹیکل وکٹمائزیشن کے لیے زیادہ تر استعمال ہوتی ہے, ان کو ختم کرنے کا فیصلہ کیا گیا ہے. ایک صوبے کی حیثیت سے جو وہ لوگ پرفارم کر رہے ہیں, آپ کو نہیں لگتا کہ کچھ وفاق کی طرف بھی اثر جائے گا؟ کچھ اس چیزوں کو انڈرسٹینڈ کرنا چاہیے. احتجاج کا دائرہ چاہے وہ KPK کے اندر ہو جائے چاہے پورے ملک میں کہیں بھی ہو, ایک پرامن احتجاج کے لیے جمہوری طریقے سے ایک حق فراہم کیا جانا چاہیے. اور پی ٹی آئی کو آپ اس معاملے میں اپریشیٹ کریں گے کہ جو قانون سازی وہ اس وقت خیبر پختونخوا میں کر رہے ہیں؟ دیکھیے بات یہ ہے کہ ہم تو ہر جو ہے پولیٹیکل پروسیس اور ڈیموکریٹک پروسیس کو اپریشیٹ کرتے ہیں. ان کو اپنے رویے میں پازیٹیوٹی لانی چاہیے. پرائم منسٹر نے خود ان کو جو ہے کال کی. گورنر صاحب جو ہیں وہ ہمیشہ جو ہے پراپر کوشش کرتے ہیں کہ رابطے میں رہیں, جہاں پہ کوئی کردار پازیٹیو ادا کرنا ہے ضرور کریں. اب یہ ان کو دیکھنا ہے کہ یہ کب ایک کنفرنٹیشن سے نکل کے ایک پراپر کنسلٹیشن موڈ میں, ایک ڈیموکریٹک موڈ میں آئیں گے. احتجاج کبھی ہم نے پرامن ہوتے ہوئے دیکھا تو نہیں ہے. ٹھیک ہے, ہر دفعہ احتجاج جو ہے وہ پتھروں کے ساتھ ہوتا ہے, شدت پسندی کے ساتھ ہوتا ہے, انتہا پسندی کے ساتھ ہوتا ہے, دھمکیوں کے ساتھ ہوتا ہے. تو یہ آئی تھنک یہ رویہ جو ہے یہ کسی بھی طریقے سے مناسب نہیں ہے. تمام صوبوں کو بالکل توجہ دینی چاہیے اپنے عوام کی بہتری کے لیے اور بہتر ماحول بنانے کے لیے, اور اپنا ایک جو ہے کردار ادا کرنے کے لیے. ہر دفعہ یہ کہنا ہے کہ جی ہم وفاق کے ساتھ اس چیز میں شامل نہیں ہوں گے, میٹنگ بلائی جائے تو اس میں شامل نہیں ہوں گے, تو یہ ایک جو ہے نا بڑا غلط رویہ. اور یہ کوئی پہلی چیز نہیں ہے, جب ان کی حکومت بھی تھی تب بھی اہم ترین جو ہے وہ جو معاملات تھے, جو میٹنگ تھی, ان میں جو ہے کبھی بیٹھنا مناسب نہیں سمجھا تھا عمران خان نے. ٹھیک ہے, یعنی جو ایون قومی اہمیت کے معاملات تھے, سیکورٹی کے معاملات تھے, وہ ان میٹنگ میں بھی نہیں بیٹھے. میں ایک آخری سوال آپ کے سامنے رکھوں گی سحر صاحبہ, معذرت کے ساتھ ایک آخری سوال آپ کے سامنے, وقت کم ہے میرے پاس. مجھے یہ بتائے گا, جس طرح سے بلاول بھٹو زرداری صاحب نے اپنا بڑا بہترین کردار ادا کیا, مولانا فضل الرحمان صاحب 27ویں آئینی ترمیم ماننے کے لیے اس کے ڈرافٹ پہ ایگری نہیں تھے. آج انہوں نے بلاول بھٹو زرداری صاحب کی تعریف بھی کی کہ وہ انہی کی وجہ سے, انہی کے قائل کرنے کے اوپر اس چیز کے اوپر ایگری ہوئے ہیں. کیا کہیں پر کوئی ایسی گنجائش آپ کو نظر آتی ہے, کیونکہ پی ٹی آئی تو احتجاج کے بارے میں فیصلہ کر چکی ہے اس امینڈ کے خلاف, بلاول بھٹو زرداری صاحب جا کے پی ٹی آئی اور ان کی لیڈرشپ سے بھی بات کریں گے تاکہ وہ اس احتجاج کو ختم کر سکیں اور پارلیمان میں واپس آ کے اپنی یقین دہانی جو ہے وہ کروا سکیں؟
देखिए, बिलावल भुट्टो ज़रदारी की एक सियासी तरबियत है, वो एक जो है लेगेसी को लेके आगे चल रहे हैं, वो जो है हमेशा जो है सबको साथ लेके चलने की जो है वो बात करते हैं। मैंने बताया ना, पहले भी उन्होंने एक ब्रॉडर कंसेंसस जो है वो डेवलप किया, और अब भी मैं समझती हूँ, आप भी देखें कि उन्होंने बहुत अच्छे तरीके से जो है तमाम मामलात के ऊपर दलाइल के साथ जो है कायल किया। और ये बहुत ज़रूरी है कि नंबर्स की बुनियाद पे नहीं, एक बाहिमी इत्तेफाक की बुनियाद पर जो है आईनी तरमीम हो। अब रहा था कि पीटीआई का जितनी दफ़ा भी हमने उनको कॉल दी है, जितनी दफ़ा भी हमने कहा है कि आप जो है वो कौमी मामलात में साथ चले, या तो वो हर दफ़ा जो है वो लोगों को जो है एक अजीब किस्म के अलकाब से नवाज के कहते कि जी हम तो ये नहीं करेंगे। तो आई विल अप्रिशिएट कि अगर एक सेंस डेवलप हो और वो जो है कौमी मामलात में एक पॉजिटिव रोल अदा करे, तो बिल्कुल पीपल्स पार्टी तो कभी भी इस बात से पीछे नहीं हटती। इंसाफ एग्री करती है इस चीज़ के ऊपर कि वो इस मौजूदा पूरे निज़ाम के अंदर पॉलिटिकली अपना पॉजिटिव रोल प्ले करे, तो डेफिनेटली पाकिस्तान पीपल्स पार्टी उनके साथ भी मामलात को आगे बढ़ा सकती है, बातचीत कर सकती है। बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। सहर कामरान साहब हमारे साथ मौजूद थे, आपके वक्त के लिए शुक्रिया। एक छोटा सा ब्रेक लेते हैं, आप लोग भी हमारे साथ ही रहिएगा। के बाद एक मरतबा फिर से खुशामदीद कहेंगे। ऑपोजिशन के खदशात और कई रोज की कयासराइयों के ऐन मुताबिक 27वीं आईनी तरमीम का तूफान पाकिस्तानी सियासत के अंदर दाखिल हो चुका है। हुकूमत 27वीं आईनी तरमीम के लिए 26वीं तरमीम से भी ज्यादा उजलत में है और ऐसे भाग रही है जैसे 27वीं तरमीम नहीं बल्कि एक आखिरी ट्रेन है जो शायद छूट रही है। हुकूमत चट मंगनी पट बया यानी कि 27वीं आईनी तरमीम को हर हाल में नवंबर में ही मंजूर कराने के चक्कर में है, और दूसरी तरफ अपोजिशन इत्तेहाद ने आईनी तरमीम के खिलाफ आज से मुल्क गिर एहतजाजी तहरीक चलाने का ऐलान कर दिया है। नारा लगाया जाएगा कि ऐसे दस्तूर को सुबह बेनूर को हम नहीं मानते, हम नहीं मानते। अपोजिशन इत्तेहाद ने पार्लियामेंट ना चलने देने और हर सूरत तरमीम का रास्ता रोकने का ऐलान तो कर दिया, लेकिन इस ऐलान में इतनी जान नजर नहीं आ रही, क्योंकि नंबर गेम में हुकूमत का पलड़ा सिर्फ भारी ही नहीं बल्कि सारे के सारा हुकूमती हक में झुक गया है। हद तो यह है कि इस बार हुकूमत को मौलाना फजलुर रहमान के सहारे की जरूरत भी नहीं रही। इस वक्त अपोजिशन से ज्यादा एक बड़ा सवाल हुकूमत के ताक़ुब में है कि नवंबर में ही आईनी तरमीम की मंजूरी जरूरी है या फिर कोई मजबूरी है। ये इस्लाहात हैं या आईनी बंदोबस्त का एक नया खेल है। एक आम नुक्ता यह है कि एक ऐसे वक्त में जब विफाक आइन में तरमीम करने के लिए बेचैन है और खबरें आ रही हैं खैबर पख्तूनख्वा का नाम तब्दील करने की तजावीज़ भी हुकूमती टेबल पर हैं, तो ऐसे में खैबर पख्तूनख्वा की हुकूमत इन तमाम मामलात से इतनी लाताल्लुक़ क्यों नजर आ रही है। चंद दिन पहले यह खबर हमारे सामने आई थी कि इस 26 नवंबर एहतजाज केस में इस्लामाबाद की पुलिस वज़ीर आला सुहेल आफरीदी की गिरफ्तारी के एक मिशन पर है। तो ऐसे में यह जानना बड़ा अहम हो गया है कि क्या ये महज कानूनी कार्रवाइयां हैं या फिर सियासी दबाव बढ़ाने का कोई हरबा। इस नई पेशरफ्त के बाद क्या अब भी सुहेल आफरीदी इमरान खान साहब से मिलने या अडियाला जेल के बाहर जाने का रिस्क लेंगे या फिर कुछ एहतियात से काम लेंगे। एक और अहम नुकता है कि पीटीआई की हुकूमत सूबे में दफा 144, 16 MPO और 3 MPO जैसे कवानीन में जो इस्लाहात लाना चाह रही है उसके नए खदोखाल ऐन मुमकिना तौर पे क्या हो सकते हैं, और 12 नवंबर का ऑल पार्टीज जिरगा इसमें कौन कौन सी सियासी जमातें शिरकत करेंगी, इसी के ऊपर बात करने के लिए भाई वजीर कानून है खैबर पख्तूनख्वा से आफ्ताब आलम साहब, हम उनको वेलकम करेंगे। बहुत शुक्रिया सर, थैंक यू सो मच आपके वक्त के लिए। आफ्ताब आलम साहब, एक तो जो बहुत बड़ी डेवलपमेंट है हमारे सामने वो ये है कि एक इजलास हुआ सुहेल आफरीदी साहब की सरबराही में और उस इजलास में आप भी शामिल थे। 3 MPO, 16 MPO और दफ़ा 144 में तरमीम का जो एक फ़ैसला है वो आप लोगों ने लिया। क्या वजह बनी कि आपको ये फ़ैसला लेना पड़ा, क्योंकि इसके अंदर तो नुक्ता यही है कि पॉलिटिकली विक्टिमाइज ना किया जाए। इसको आप लोग इस्लाहात की सूरत में लेकर आएंगे या क्या आप लोगों का जहन है जो रुकनी कमेटी 4 रुकनी कमेटी बनाई है वो क्या करेगी इसके ऊपर? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। बहुत शुक्रिया जी, जो हमारी 3 MPO सेक्शन 144 और 16 MPO और इसी तरह बाकी जो ड्रैकोनियन लॉज हैं, तो उसके हवाले से चीफ मिनिस्टर साहब ने जो मीटिंग की उस दिन और इसमें एक कमेटी फॉर्म की जिसको मैं चेयर कर रहा हूँ, तो इंशाल्लाह इसको हम रिव्यू करने जा रहे हैं। जितनी भी हमारे इसके ऊपर हमने ऑलरेडी काम किया हुआ है काफ़ी सारा,
देखिए इस तरह है कि ये ड्रैकोनियन लॉज है, इसमें कोई शक नहीं है। इसके आप पॉजिटिव साइड्स भी हो सकते हैं, लेकिन इसका मिसयूज काफी होता रहा है और हो रहा है, और खास तौर पे पॉलिटिकल विक्टिमाइजेशन के लिए जो है ये बड़ा आसान टूल है। पहले मैं आपको बताऊं कि मेरे खिलाफ 3 दफा 3 MPO जो है वो जारी की गई, और फिर जो है पेशावर हाई कोर्ट हमने उसको डिसमिस कराया। इसी तरह हमारे सैकड़ों नहीं हजारों की तादाद में वर्कर जो हैं वो इस लॉ के मुताबिक या इसके अंदर जो है वो विक्टिमाइज हुए। इसके साथ साथ की सेक्शन 104 आप देख लें तो इसमें हम चाह रहे हैं कि चले इनका जो यूजेस हैं वो तो अपनी जगह, जो इसकी मिसयूज होती है उसके ऊपर एटलीस्ट चेक रखा जाए, और वो चेक जो वो इफेक्टिव तरह से हो, और खास तौर पे इसके लगाने वाले जो है कहीं ना कहीं जो है वो अकाउंटेबल हो किसी न किसी फॉर्म के ऊपर। तो यही हमारा मकसद है। इंशाल्लाह इसको हम देखेंगे और इसके में बेहतरी लाएंगे। और जिस तरह आपको पता है कि मैन मेड लॉज हैं और इसमें बेहतरी की गुंजाइश हर वक्त मौजूद होती है। बिल्कुल आप बजा फरमा रहे हैं आफ्ताब आलम साहब। एक लंबे अरसे तो खैबर पख्तूनख्वा में पाकिस्तान तहरीक इंसाफ की ही हुकूमत है, लेकिन अगर आप ये कर रहे हैं तो डेफिनेटली आप लोग रास्ता हमवार कर रहे हैं उन तमाम लोगों का जो पुरअमन तौर पे एहतजाज का रास्ता इख्तियार करना चाहते हैं। लेकिन मेरा सवाल ये है कि अगर अमन व अमान की खिलाफ वर्जी होती है और एहतजाज में अमूमी तौर पर इस किस्म के रवैये हमें नज़र आते हैं, तो अब आपके इसके बदले में रिफॉर्म्स की बजाय कोई नया कानून लाने पर सोच रहे हैं जिसके अंदर कुछ इनको स्पेस दी जाएगी, पॉलिटिकल विक्टिमाइजेशन नहीं होगी, या फिर इस्लाहात की कोई ऐसी सूरत लाना चाहते हैं तो उसके खदोखाल क्या होंगे? क्योंकि अमन व अमान के लिए अगर कोई शख्स खतरा होगा तो डेफिनेटली उसकी गिरफ्तारी भी होगी, और सेकंड पार्टी उसको हमेशा पॉलिटिकल विक्टिमाइजेशन का नाम देती है। तो इस असर को आप लोग ज़ाइल कैसे करेंगे? देखिए इसमें अमन व अमान के लिए अगर खतरा कोई है, कोई फोर्सेस, तो उसके लिए बाकी कानून में भी काफी गुंजाइश मौजूद है। हमारे पीनल लॉज हैं, बाकी लॉज हैं। तो मेरा नहीं ख्याल, लेकिन इसमें हम कोशिश करेंगे कि ये पॉलिटिकल विक्टिमाइजेशन के लिए एटलीस्ट इस्तेमाल ना हो। पीसफुल प्रोटेस्ट जो है वो हर किसी का हक है, और मेरे ख्याल में होना भी चाहिए, क्योंकि आईन ने एक हक दिया है तो कौन सा कानून जो है उसको रोक सकता है। लेकिन आपकी बात बिल्कुल बजा है कि होते हैं इस तरह लोग जो है कानून को अपने हाथ में लेते हैं, तो उनके लिए डेफिनेटली हम कोशिश करेंगे कि इस तरह के उसमें रिफॉर्म लाए जाए कि इस कानून का मुस्बत इस्तेमाल जरूर हो, लेकिन उसका मनफी इस्तेमाल जो है उसको रोका जाए, उसको चेक किया जाए किसी न किसी लेवल के ऊपर। ठीक है। लेकिन आफ्ताब आलम साहब, जैसे मैं एक मिसाल के तौर पे आपके सामने एक चीज़ रखती हूँ कि जो 3 MPO है वो ये हमें हक देता है कानूनी लिहाज से कि अगर कहीं पे ख़तरा आपको किसी से महसूस हो रहा है, किसी एहतजाज से या किसी एक फ़र्द वाहिद से, तो ऐसी सूरत में बग़ैर अदालती हुक्म के गिरफ्तारी मुमकिन होती है 3 MPO के तहत। लेकिन अगर ये चीज़ ख़त्म हो जाएगी तो फिर रास्ता क्या होगा? आप कानून को समझते हैं, अगर हमारी रहनुमाई आप करें, हमें बताएं फिर कानून के पास रास्ता क्या है? बग़ैर अदालती हुक्म के गिरफ्तारी कैसे मुमकिन होगी? देखिए जी, कानून में हमारे पास पाकिस्तान पीनल कोड के काफ़ी सारे जो है सेक्शन 188, 189, 243 ये सारे मौजूद हैं। और जहाँ ये सिर्फ और सिर्फ एक नहीं है कि आप 3 MPO में किसी को भेज दें। हाँ, 3 MPO सिर्फ प्रेफर इसीलिए करते हैं कि उसमें कोई FIR लॉज नहीं होता, तो आप किसी को भी उठा के तो में बंद कर सकते हैं। फिर अगर वो आर्टिकल 199 के अंडर जो रिट पिटीशन में चला जाए तो अदालत से रिलीफ ले सकता है, ना हो तो उसमें कोई डेफिनेट टाइम नहीं है, वो इनडिफिनेट टाइम के लिए भी किसी को जो है वो जो है एब्सटेन किया जा सकता है, डिटेन किया जा सकता है। तो हमारी प्ली यही है कि ये सिर्फ और सिर्फ पॉलिटिकल विक्टिमाइजेशन के लिए इस्तेमाल ना हो। बाकी इसके पॉजिटिव साइड जरूर होंगे, लेकिन इसमें इसकी जो मिसयूज है हम एटलीस्ट कोशिश करेंगे कि उसके ऊपर जो है वो चेक पैदा की जा सके।
صحیح. اب مجھے یہ بتائیے گا آفتاب صاحب کہ آپ اپنے طور پہ خیبر پختونخوا تو یہ قانون سازی کر رہا ہے اور یقینی طور پہ یہ قابل تحسین بھی ہے کیونکہ اس میں پولیٹیکل وکٹمائزیشن کا جو کنسر ہے وہ مکمل طور پہ ختم ہو جائے گا. لیکن آپ کو لگتا ہے کہ اپنے طور پہ اگر آپ یہ فیصلہ اپنے صوبے کی حد تک کرتے ہیں تو فیڈرل کی سطح تک اس کا کچھ اثر جا سکتا ہے اور وہاں پر بھی اس پہ غور و خوض ہو سکتا ہے؟ دیکھیں میں سمجھتا ہوں کہ یہاں پہ جو ہمارا الحمدللہ ہماری پوزیشن ہے تو میرے خیال میں کوئی بھی تھوڑا بہت اگر پولیٹیکل سمجھ بوجھ رکھتا ہو تو ان کو پتا ہوگا کہ الحمدللہ آئندہ کے لیے بھی پاکستان تحریک انصاف کا جو مینیفیسٹو ہے، جو ہمارا سٹانس ہے، جو ہماری کارکردگی ہے، الحمدللہ اس کی بنیاد کے اوپر ہم ایٹ لیسٹ 2 ٹینیور اور بھی گزار سکتے ہیں. لیکن اگر ہم یہ سٹیپ لیتے ہیں تو ہمارا یہی ارادہ ہے کہ ہم اپنے مخالفین کو بھی جو ہے وہ سیف گارڈ کرنا چاہتے ہیں. کوئی پولیٹیکل وکٹمائزیشن جو ہے وہ ہم اپنے معاشرے میں، اپنے نظام میں جو ہے وہ نہیں چاہتے. جہاں تک فیڈرل گورنمنٹ کا تعلق ہے تو فیڈرل گورنمنٹ جو ہے ہم تو یہی چاہتے ہیں کہ وہ بھی ہوش کے ناخن لے اور جو یہ کر رہے ہیں ہمیں کنسٹیٹیوشنل ایک پروٹیکشن حاصل ہے، کنسٹیٹیوشنل ایک رائٹ ہے، فنڈامنٹل رائٹ ہے پیسفل پروٹیسٹ کرنے کی، اور کوئی بھی اگر اس کو جو ہے کوئی بھی رنگ دے سکتا ہے. جس طرح میں 9 مئی کی مثال آپ کو دے دوں تو 9 مئی جو ہے الحمدللہ ہمارے ہر جگہ پہ پیسفل پروٹیسٹ ہوئے ہیں، لیکن اس میں لوگ جو ہے وہ انٹر کیے گئے، مفلڈ فیس لوگ انٹر کیے گئے اور جان بوجھ کے جو ہے اس کو ایک غلط طریقے سے غلط رنگ دیا گیا، غلط طریقے سے لیڈ کیا گیا، حالانکہ اس طرح کوئی بھی انسٹرکشن ہمارے جو ہے ہمیں کوئی بھی انسٹرکشن نہیں تھی. تو کہنے کا مقصد ہمارا یہ ہے کہ فیڈرل کے پارٹ پہ تو ہم ان کا ذمہ دار نہیں ہے، ہم ایٹ لیسٹ اپنے صوبے کے لیول کے اوپر ہمیں مینڈیٹ ہے. مینڈیٹ تو ہمیں صوبے کے حد تک آپ اپنے انیشیٹیوز جو ہیں وہ کر رہے ہیں، یہ بڑا اچھا کام ہے جو 144 3 MPO 16 MPO کے تحت آپ کر رہے ہیں. اب ذرا دوسرے معاملات کی طرف میں جاؤں آفتاب صاحب، تو ہمارے سامنے آج ایک اور تجویز آئی، وہ ایمل ولی خان صاحب کی طرف سے پیش کی گئی 27th امینڈمنٹ کو لے کے. اس میں کہا گیا کہ جی خیبر پختونخوا کا جو نام ہے اس کے اندر سے خیبر نکال دیا جائے. گو کہ یہ کل تک معاملہ چلا گیا، اس کے اوپر غور و خوض ہوگا، لیکن اگر خیبر نکالنے کی بات ہوتی ہے تو آپ کے صوبے کی اور خاص طور پہ پی ٹی آئی کی پوزیشن کیا ہوگی؟ دیکھیں میرے خیال میں ہمارے نزدیک تو پورے کا پورا 26 امینڈمنٹ 27 امینڈمنٹ جو ہے وہ آپ کی جمہوری نظام کا، آپ کی آئین کی تباہی ہے. اور میں تو یہ سمجھتا ہوں کہ نہ صرف یہ آئین کے اوپر جو ہے ایک قاتلانہ حملہ ہے بلکہ آئین کو دفن کرنے کے مترادف ہے. جہاں تک ایمل ولی صاحب کا تعلق ہے یا پاکستان پیپل پارٹی کا تعلق ہے تو یہ گڈا گڈی کھیل رہے ہیں اور یہ تقریباً مکمکا ہے جب سے ان کی جو چارٹر آف ڈیموکریسی کے اوپر جو ہے اپنے باری باری لینے کا جو ہے ایک کھیل جو ہے وہ شروع ہوا. اور سارے پاکستان نے دیکھا آج شریف خاندان اور زرداری خاندان اور انکلوڈنگ یہ ایمل ولی، ان کی تو ویسی بھی سیاست ختم ہے. یہ اس چکر میں ہے کہ کہیں نہ کہیں جو ہے ان کو کوئی سپیس ملے یا اپنے جو ان کا جو ڈائنسٹ کتنا ممکن ہو سکے اتنا حصہ ان کو مل سکے. میں آپ سے بڑی معذرت چاہوں گی، بہت سارے اہم ایشوز پہ مجھے آپ سے مزید بات آفتاب صاحب بہت سارے ایشوز پہ مجھے بات کرنی تھی، لیکن معذرت کے ساتھ وقت میرے پاس کم تھا. آپ کے وقت کے لیے بے حد شکریہ. آفتاب عالم صاحب ہمارے ساتھ موجود ہے. ایک چھوٹا سا بریک لیتے ہیں، آپ لوگ ہمارے ساتھ ہی رہیے گا. کے بعد ایک مرتبہ پھر سے خوش آمدید کہیں گے. 27ویں آئینی ترمیم کی گونج بدستور برقرار ہے. ایک طرف طرفدار تو دوسری طرف اپوزیشن بھی بالآخر احتجاج کے لیے تیار ہے. پاکستان تحریک انصاف کے رہنما اسد قیصر نے آئینی ترامیم کو نظام کے خلاف ظلم قرار دے کر احتجاج کا اعلان کر دیا. اپوزیشن اتحاد بھی اس کال پر تحریک انصاف کا ساتھ دے رہا ہے جس کا آغاز آج علامتی احتجاج سے ہو چکا. سیاسی موسم کی بات کریں تو تحریک انصاف کے لیے مطلع صاف نہیں، کیونکہ جب لیول پلینگ فیلڈ ہی نہیں تو پھر اس میلے میں کون کھل کر کھیلے گا. اپوزیشن 27ویں ترمیم کو شخصیات کے مفادات کا تحفظ قرار دے رہی ہے، یعنی کہ ایگزیکٹو
इफेक्टिव, मजबूत और अदालती इख्तियारात महदूद होंगे। अदालती बहरान की गर्दान तो 26वीं तरमीम के दौरान भी देखने को मिली। अब बात और भी आगे निकल चुकी, क्योंकि सदर और वज़राए आला के फौजदारी मुकदमात से इस्तस्ना की सूरत में निजात की बात भी चल रही है। जहां पर दीगर मुजव्विज़ा तरामीम का तनाज़ा है, वहां एक और हुकूमती इरादा है। खबर है कि सूबा खैबर पख्तूनख्वा का नाम तब्दील करने की तरमीम भी शामिल की जा रही है, जिसके तहत सूबे का नया नाम मुमकिना तौर पे पख्तूनख्वा तजवीज़ हो सकता है। यहाँ पर यह सवाल अहम है कि इस नए आइनी खदोखाल का सारा उबाल किस पर गिरेगा? क्या खुद आइन भी इन मुमकिना नई तरामीम का बोझ उठा पाएगा? इसी पर बात करेंगे। हमारे साथ सीनियर तजियाकार माजिद निज़ामी साहब वेलकम करते हैं। बहुत शुक्रिया माजिद निज़ामी साहब आपके कीमती वक्त के लिए। माजिद निज़ामी साहब, ये बताइएगा कि जब भी कानून साजियाँ होती हैं तो अमूमी तौर पे अवाम के मफादात के तहफ़्फ़ुज़ को मद्देनज़र रखते हुए की जाती हैं, मगर ऐसा लगता है कि शायद इस सिस्टम की मजबूती के लिए काम हो रहा है। गो कि अगर सिस्टम भी मजबूत होता है तो क्या मौजूदा तरामीम इस सिस्टम के तहत हमें इस्तेहकाम की तरफ लेकर चली जाएंगी, या आपके जहन में भी इंतशार को लेकर खदशात ज़्यादा हैं? जी बहुत शुक्रिया। मेरा ख्याल है कि इसको दो पॉइंट्स में तकसीम करना चाहिए। एक तो आईनी तरमीम के हवाले से हुकूमत का किरदार क्या होना चाहिए, और दूसरा ये कि क्या इन तरामीम में अवाम के लिए कुछ मौजूद है या नहीं। तो पहले नुक्ते में मेरा ख्याल है कि हुकूमत को जिस वुसअत क़ल्बी का और जिस बुर्दबारी का और तहम्मुल का मुजाहरा करना चाहिए था वो उनकी जानिब से नहीं किया गया। दूसरा मामला ये है कि इस तरमीम के मसले के अंदर जिस तरह से मुशावरत का दायरा वसी करना चाहिए था वो नहीं किया गया, बल्कि ये तासुर दिया गया कि चूंकि हमारे पास नंबर्स मौजूद हैं तो इसलिए कोई हमारा साथ दे या ना दे हमें उससे फर्क नहीं पड़ता। तो मेरा ख्याल है कि जब आप आइन में तरमीम करते हैं तो उसमें इन चीजों को बिल्कुल मलहूज़े खातिर रखा जाता है कि आपके पास नंबर्स हैं या नहीं। हमारे सामने 18वीं तरमीम की 1973 के आइन की और बहुत सी ऐसी मिसालें मौजूद हैं कि जिसमें हुकूमतों के पास नंबर्स पूरे थे, लेकिन उन्होंने फराख दिली का मुजाहरा करते हुए मुतफिका तौर पर कवानीन को मंजूर करवाने की कोशिश की, ताकि आइन जो है वो किसी इख्तलाफ राय का या मुखालफत का तकसीम का शिकार ना हो। तो पहला मसला तो ये है इस तरमीम के अंदर कि इसके अंदर हमें एक बहुत बड़ी तकसीम नजर आती है, और डेफिनेटली उस तकसीम का मुस्तकबिल में नुकसान होगा कि जब आप किसी तरमीम को मुतनाज़िया बना दें या मुतनाज़िया तरीके से उसे इंट्रोड्यूस करवाएं, और जिसके बारे में 4-6 महीने से पहले से ये कहा जा रहा हो कि हम ये कवानीन बना देंगे, मखसूस रजिस्ट्रों के फैसले से हमें फायदा हुआ है, अब एक फ्लड गेट आएगा कवानीन का। दूसरा नुकता अहम इसलिए है कि इस तरमीम के मसले में अवाम के लिए क्या कुछ मौजूद है। तो यहाँ पर भी हमें एक नफी का सामना होता है कि हमें ये जवाब मिलता है कि इसके अंदर अवामी मसाइल के हवाले से चीजें मौजूद नहीं है। अदलिया हो, आईनी अदालत हो, अज खुद नोटिस का मामला हो, इन पे तो बात की जाती है, तरामीम लाई जाती है, लेकिन लोअर जुडिशरी के अंदर, जिली अदलिया के अंदर अवाम को रोजमर्रा के जो मसाइल का सामना करना पड़ता है, अवाम को मुकदमात के इल्तवा का, तवालत का शिकार जो मामलात हैं उनका सामना करना पड़ता है, उसके लिए ना तो वफाकी हुकूमत ने सूबाई हुकूमतों के साथ कोई मुशावरत की है, ना सुप्रीम कोर्ट को ये कहा गया है कि आप हाई कोर्ट्स के साथ मिलकर इन बेसिक मसलों का हल निकालें। वो जो लाखों की तादाद में केसेस पेंडिंग है, वहां पर प्रोसिक्यूशन के मसाइल हैं, उनको दुरुस्त नहीं किया गया। तो जब आप उन चीजों को जो अवामी मुफाद और अवामी भलाई और बेहतरी से मुतल्लिक है उनको आप डिफाइन नहीं करते या उनके ऊपर काम नहीं करते, और मुख्तलिफ जो शिके हैं जो गवर्नमेंट से मुतल्लिक हैं उन पर काम करते हैं, तो उससे ये तासुर मजबूत होता है कि बहरहाल ये शख्सियात के लिए कानून साजी की जा रही है, अवाम के लिए इसमें कुछ नहीं है। बिल्कुल आप ये बजा फरमा रहे हैं माजिद निज़ामी साहब, लेकिन जिस तरह से आपने फ्लड गेट की बात की क़वानीन के हवाले से, तो मतलब ये खदशात अभी फिर से दोबारा से सर उठा रहे हैं कि जैसे 26वीं के बाद कहा गया कि 27वीं आएगी, 27वीं आ गई और एन मुमकिन है ये मंजूर भी हो जाएगी, कुछ तरमीम इसके अंदर ऐड होंगी, कुछ निकल जाएंगी चीज़ें, और 28वीं का रास्ता भी हमवार होगा। क्या मैं दुरुस्त समझ पा रही हूँ? जी बिल्कुल। उसकी वजह यह है कि सबसे पहले असेंबली के अंदर हमने 26वीं आईनी तरमीम में वोट्स का मसला देखा कि किस तरह से वोट मैनेज किए गए, लोग रातों को लाए गए, अब वो मसला हल हो चुका है।
अब गवर्नमेंट के पास नंबर्स पूरे हैं। तो जब नंबर्स पूरे हैं और एक अनफिनिश्ड एजेंडा मौजूद है, 26वीं आईनी तरमीम में हमने ये बाज़गश्त सुनी कि जी उसको नोटिस पे भी हो सकता है मामला, इसी तरह जजेस की ट्रांसफर जो है उसके मसाइल भी मौजूद हैं, तो इसके लिए फिर एक नई तरमीम लाई जाएगी। अभी जो है वो बेसिक काम किया जाए। और जब हम अब 27वीं आईनी तरमीम को सुन रहे हैं, अभी माजिद निज़ामी साहब, ये जो जजेस की भी आप बात कर रहे हैं, इसके अंदर भी हमें एक इख्तलाफ नजर आता है। गो कि ये मुमकिन है कि कानून को मद्देनजर रखते हुए मौजूदा सिस्टम के तहत की गई होगी जजेस के ट्रांसफर के हवाले से, लेकिन इसके अंदर भी एक शायबा उठता है, वो ये है कि शायद एक इंतकाम की नज़र से इसको देखा जा रहा है, इंतकाम की इसके अंदर से बू आ रही है। और दूसरा जो आईनी अदालत की आपने बात की, तो सबसे बड़ा इख्तलाफ भी ये आ रहा है कि सुप्रीम कोर्ट के अलग से मुतवाज़ी एक आप आईनी अदालत खड़ी कर रहे हैं, मगर जो असल स्टेक होल्डर है जिनको ऑन बोर्ड लिया जाना चाहिए था, बदकिस्मती से उनको नहीं लिया गया। अब मेरा सवाल आपसे ये है कि आईनी अदालत जो तश्कील पाएगी, और उसके ऊपर पहले ही अनाउंस कर दिया गया, पता चल गया कि जी हुकूमत की तरफ से पहला बैच इसका जो है वो मुरतब किया जाएगा, तरतीब दिया जाएगा। अब जब पहले ही बैच के ऊपर जो है वो आप हुकूमत की छाप लगा देंगे, तो आप ये कैसे मुमकिन बनाएंगे कि वो अगले जो बैच होंगे या जिन केसेस का वो फैसला करेंगे या जिनके ऊपर प्रोसीडिंग्स होंगी, वो किसी भी हुकूमती असर से बालातर होकर आगे बढ़ेंगी? ये भी तो मसले मसाइल उठ गए ना। जी बिल्कुल, ये दोनों पॉइंट इंपॉर्टेंट इसलिए हैं कि जब हम इसको हल्का सा माजी से रिलेट करके देखें तो हमें ये पता चलता है कि जजेस की ट्रांसफर का जो मामला है या उससे मुतल्लिका जो चीजें हैं वो 26वीं आईनी तरमीम में बतौर गपशप तो डिस्कस की गई। तो अब क्या एग्जेक्टिव की जो मुदाखलत है वो अदलिया में इस हद तक बढ़ जाएगी कि क्या कोई जज फैसला लिखते हुए ये तो नहीं सोचेगा कि अगर मैंने ये फैसला लिख दिया तो हो सकता है मुझे खुशदार बेंच में, सिबी बेंच में या बहावलपुर बेंच में कहीं भेज दिया जाएगा। इस्लामाबाद हाई कोर्ट के हवाले से हुकूमत खासी परेशान और गैर मुतमईन नजर आती थी। तो अदलिया की आजादी को इंश्योर करने के लिए जब रियासत एक पैटर्न बनाती है तो उसमें इस चीज को यकीनी बनाया जाता है कि कोई जज फैसला लिखते हुए ये ना सोचे कि क्या मुझे इसके बाद हुकूमत की जानिब से किसी इंतकाम का सामना करना पड़ सकता है या नहीं। तो अब ये चीज एक तरह से मजबूत होती नजर आ रही है। आईनी अदालत का मसला ये है कि इसमें एक बड़ा इंटरेस्टिंग पॉइंट है कि जब 26वीं आईनी तरमीम आईनी बेंच के सामने जेर समात है तो हुकूमत कैसे 27वीं आईनी तरमीम के अंदर ये चीजें ला रही है कि बेंच की बजाय एक आईनी अदालत होगी। इसका मतलब ये है कि हुकूमत को कहीं ना कहीं इस बात की यकीन दहानी या इस बात का इत्मीनान मौजूद है कि 26वीं आईनी तरमीम के हवाले से जो केस है वो उनके लिए खतरे का बायस नहीं है। तभी आप अगली कानून साजी पे जा रहे हैं ना। जब अगर आपका पहला कानून ही अदालत में जेर समात हो और आपको वहां से किसी परेशानी का सामना हो तो नई कानून साजी पर हुकूमत फोकस नहीं करती। लेकिन जब आईनी तरमीम एक और लाई जा रही है और इस इत्मीनान के साथ लाई जा रही है तो पता ये चलता है कि हुकूमत को ये महसूस हो रहा है कि उन्हें उस महाज पे किसी खतरे का सामना नहीं है। तो जब ये कॉन्फिडेंस आप लेके चलते हैं तो उससे फिर ये पता चलता है कि चीजों में कहीं ना कहीं मेलाफाइडी या बदनीयती का आंसर मौजूद है कि जिसके अंदर आप अपनी हुकूमत की चीजों को बिल्डिंग के लिए माजिद निज़ामी साहब, कॉन्फिडेंस बिल्डिंग के लिए जो एक और मजीद चीज़ हमारे सामने ही है, जब तक मैं ये प्रोग्राम आपके साथ कर रही हूँ तो हमारे सामने ये चीज़ है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने ये भी कह दिया है कि जो सदर मुमलिकत हैं उनको ताहयात इस्तिस्ना दिया जाए, वो कभी गिरफ्तार नहीं हो सकते, उन पे कभी केस नहीं हो सकता। पहले भी आर्टिकल 248 के अंदर तो ये चीज़ मौजूद थी कि जब तक वो अपने ओहदे पर बराजमान है उनके ऊपर ये चीज़ें लागू नहीं होती। लेकिन अब तो वो ये कह रहे हैं कि जब वो ओहदे से मुबर्रा जिम्मेदारी से अपनी से फारिग हो जाएंगे तो ताहयात उनके ऊपर ये चीज़ें रहेंगी। तो आपको नहीं लगता कि एक तरफ एहतसाब की बात, अदालतें कायम, बेंचेस के ऊपर जोर, जजेस के ऊपर कानून साजी, और दूसरी तरफ शफाफियत जो है वो खुद ही मशकूक की जा रही है इस किस्म की चीज़ों से? जी बिल्कुल, ये मेरा ख्याल है कि अलार्मिंग है और इसकी जितनी मुजम्मत और मुखालफत की जाए कम है। उसकी वजह ये कि आप स्टेट के स्ट्रक्चर को तबाह करने की कोशिश करेंगे अगर ऐसा होता है। उसकी वजह ये कि स्टेट का स्ट्रक्चर एक अकाउंटेबिलिटी के ऊपर चलता है। अगर 5 साल की पार्लियामान है, अगर एक MP एक MNA 5 साल के लिए आता है अवाम के वोट से, तो इलेक्शन क्यों होता है? इलेक्शन इसीलिए होता है कि उसने 5 साल बाद जवाब देना होता है। सरकारी अफसर के ऊपर अकाउंटेबिलिटी इसीलिए रखी जाती है कि वो अपनी परफॉर्मेंस का हिसाब दे। मिसाल के तौर पे आप स्टेट के किसी भी एक
या दो जो इंपॉर्टेंट पार्ट्स हैं उनको आप इस्तिस्ना दे देते हैं, तो उससे एक फ्लड गेट ओपन हो जाएगा। रियासत का स्ट्रक्चर खराब करने वाली बात है कि आप ताहयात इस्तिस्ना, पॉलिटिकल लोग हों या नॉन पॉलिटिकल लोग हों, जब आप रियासत के किसी भी ढांचे का हिस्सा हैं तो आपकी बुनियादी जिम्मेदारी ये है कि आपने अपनी जवाबदेही का अमल जो है वो उसे कबूल करना है, इसीलिए आप उस ओहदे पे लाए गए हैं। अगर आप ये समझते हैं कि ये मामला आपके इस्तिस्ना की तरफ जाएगा तो मेरा ख्याल है कि इंतहाई नामुनासिब नुक्ता है जिसकी पार्लियामान के अंदर और बाहर मुखालफत करनी चाहिए, क्योंकि इससे आप स्ट्रेट स्ट्रक्चर को खराब कर रहे हैं। अगर ये मामला यहाँ पे है, कल को प्राइम मिनिस्टर्स, चीफ मिनिस्टर्स जो है वो गवर्नर्स इसकी जो है वो मांग करना शुरू कर देंगे। कल को हो सकता है सीसीडी जो है वो कहना शुरू कर दे कि जी हमें भी कोई आईनी तहफ़्फ़ुज़ दिया जाए। इसी तरह को कराची पुलिस के लोग जो है वो भी कहेंगे चूंकि हम स्टेट के साथ हमारी बहुत कंट्रीब्यूशन है तो हमें भी आईनी तहफ़्फ़ुज़ दिया जाए। तो मेरा ख्याल है कि जवाबदेही और अकाउंटेबिलिटी रियासत के स्ट्रक्चर का बुनियादी हिस्सा है, जिसको आप छेड़ेंगे तो मेरा ख्याल है कि ये आइन के साथ एक मजाक होगा। बिल्कुल ऐसा ही है, ये आप दुरुस्त कह रहे हैं कि जब आप सदर मुमलिकत को ये इस्तिस्ना देंगे तो डेफिनेटली हर वो बड़े ओहदे पर बराजमान शख्स जिसको खुद अपने आप को एहतसाब के लिए पेश करना चाहिए वो भी इस चीज़ की डिमांड करेगा कि इस्तिस्ना उसको भी हासिल होना चाहिए। प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ साहब से मुतालिक भी ये चीज़ हमारे सामने आई थी, गो के उनकी तरफ से ये कहा गया कि जी हमने उसको निकाल दिया, लेकिन बात तो वहीं पर आकर रुकती है कि ये सोच इक़्तिदार में मौजूद जमातों के अंदर मौजूद है कि एहतसाब एक आम आदमी का तो होना चाहिए, मगर जो बड़ा ताकतवर शख्स है वो खुद को मुबर्रा करार देना चाहता है और शफाफियत के संसर से गुजरने के लिए तैयार नहीं है। अब मसला यह है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है, माजिद साहब उन्होंने तो इस 27वीं आईनी तरमीम को जो है रिजेक्ट कर दिया है, एहतजाज का रास्ता वो दोबारा से चुन रहे हैं। ये साल ख़त्म होने में 1.5 महीना गालिबन बाकी रह गया है। आपको क्या लगता है कि चीज़ें अगर इसी तरह से बढ़ती रहीं, पीटीआई के साथ मामलात इसी तरह से ख़राब रहे, हुकूमत इसी तरह से इत्तेहादियों के साथ मिलकर कानून साजियाँ करती रही, तो जो अगले साल की तरफ हम देख रहे हैं ये वही मायूसी का साल होगा हमारे लिए, या कहीं कोई गुंजाइश निकलने के इम्कानात अभी भी मौजूद हैं? जी बिल्कुल, ये जो प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान का तज़किरा आपने किया तो मैं तो इस पे यही कहूँगा कि इस सादगी पे क्यों ना हम कुर्बान जाएंगे। एक प्राइम मिनिस्टर है मुल्क का, उसके नीचे उसकी कैबिनेट तरमीम अप्रूव कर रही है, एक इंतहाई सेंसिटिव मामला है, और उसके बाद वो अपनी तरफ से एक फराख दिली का मुजाहरा करते हुए कहते हैं कि जी मेरे इल्म में नहीं था। तो मेरा ख्याल है कि ये एक मज़हका खेज बात है, और आप अपने आप को अगर आला अखलाकी मायार पे रखना चाहते हैं तो उसके और बहुत से ऑप्शंस हो सकते हैं। ये ला इल्मी या सादगी का जो मेरा ख्याल है कि उसकी आड़ लेनी है, ये मुनासिब नहीं है। दूसरा मामला जो है वो इससे ज्यादा इम्पोर्टेंट है, और वो ये है कि तहरीक इंसाफ के पास इस वक्त किसी मुल्क गिर एहतजाज की ऑप्शन फिलहाल इसलिए नहीं लगती कि उन्होंने जो एहतजाज किया उनका अंजाम दुरुस्त नहीं हुआ। तो अभी उनके पास एक लो फ्लेम एजिटेशन का या कीप हैमरिंग का जो हम वर्ड इस्तेमाल करते हैं कि उन्हें कुछ ना कुछ अपनी आवाज बुलंद करनी है, क्योंकि उनके पास एक लंबा अरसा है कि जिसमें उन्होंने अपनी तहरीक को जिंदा रखना है। तो अपोजिशन का काम यही होता है कि वो पार्लियामान के अंदर और बाहर कहीं ना कहीं आवाज बुलंद करती रहे, क्योंकि इस सिचुएशन में ये नहीं लगता कि कोई ऐसी बहुत बड़ी तहरीक चलेगी कि जिसकी बुनियाद पे हुकूमत जो है वो परेशान होगी या उनका जो है वो तख्त खतरे में पड़ेगा। तो तहरीक इंसाफ के पास यही ऑप्शन है कि वो पार्लियामान के अंदर और बाहर अपनी तहरीक के जरिए, बयानात, प्रेस कॉन्फ्रेंसेस के जरिए इस मसले को जिंदा रखे, और हुकूमत के जितने भी इक़दाम हैं उनके ऊपर अपनी तरफ से एक अल्टरनेट ओपिनियन या नैरेटिव सामने लेके आए, ताकि वो एक सेहतमंदाना ऑपोजिशन कर सके। अगर तो जल्द से जुलूस की ऑप्शन वो यूज करेंगे तो मेरा ख्याल है उससे अवाम को या उनके पार्टी कारकुनान को भी उतना फायदा नहीं होगा, या उनकी जो भी मकासिद हैं वो हासिल नहीं कर पाएंगे। एक आखिरी सवाल माजिद साहब मैं आपसे करना चाह रही हूँ, वो सवाल मेरा ये है कि हमें भी नज़र आता है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ जिस तरह से इमरान खान साहब से मिलना चाहती है, सीएम साहब मिलना चाहते हैं, उनकी मुलाकात नहीं है। केसेस की जो रफ्तार है वो भी उस तरह से आगे नहीं बढ़ रही जो जमहूरी लिहाज से हमें नज़र आता है कि बढ़नी चाहिए। जो जमहूरी हकूक़ हैं जिनकी बात पीटीआई करती है वो भी उनको दस्तयाब नहीं है। इन तमाम चीज़ों से बालातर होके आपको लगता है कि इनकी स्ट्रैटेजी ऐसी है, पीटीआई की स्ट्रैटेजी में वो सुकम मौजूद हैं जिन्होंने मौजूदा इस पूरे सिस्टम से, इस पूरे निज़ाम से उनको तकरीबन इर्रेलेवेंट कर दिया है?
जी बिल्कुल, उसमें 2-3 पॉइंट्स मेरा ख्याल है बड़े इंपॉर्टेंट है। एक तो ये है कि जो यूनिफिकेशन ऑफ सेकंड टियर ऑफ लीडरशिप है, जो दर्जा दोम की जो उनकी क़यादत है इमरान खान से नीचे, उसमें कई मामलात में इख्तलाफ मौजूद है। उससे ये होता है कि जब आप एक मुतफिका स्ट्रेटजी नहीं बनाते और या नहीं बना सकते, तो उससे पार्टी को और पार्टी के जो मकासद हैं उनको हासिल करने में मुश्किल होती है। तो सबसे बड़ा मसला तो उनकी जानिब से ये है, जब पार्टी के अंदर मसाइल होंगे। दूसरा मसला ये है कि उनको एक वुसअत कल्बी के साथ दिल बड़ा करते हुए जितनी भी नेशनलिस्ट पार्टीज हैं, जितनी भी अपोजिशन पार्टीज हैं, उनके साथ आगे बढ़ना चाहिए था, बात करनी चाहिए थी। जिस तरह अब उन्होंने नासिर अब्बास साहब को और महमूद खान अचकजई साहब को एक रोल दिया है, अगर ये वो पहले दे देते और उनको इख्तियारात के हवाले से भी रोल देते तो हालात मुख्तलिफ हो सकते थे। तो मेरा ख्याल है कि अपोजिशन में जब आप एक बड़ी अपोजिशन जमात हो तो आपको, हमारे सामने पीडीएम की मिसाल है, जब मुस्लिम लीग नून और पीपल्स पार्टी थी, लेकिन उन्होंने मौलाना फजलुर रहमान को अपना सरबराह बनाया और मामलात को आगे लेके चले। तो ये दो मामलात पे अगर तहरीक इंसाफ काम करती है, कोई बेहतर स्ट्रेटेजी सामने लेके आती है, तो हो सकता है उन्हें आने वाले दिनों में इसका फायदा हो। इसका कुछ फायदा भी हो सकता है। बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। माजिद निजामी साहब मौजूद थे। इसके साथ ही मुझे इजाजत दीजिए, अपना बहुत सा ख्याल रखिए। खुदा हाफिज।